ले ब्रेकफास्ट कैसा है? बहुत बढ़िया। बढ़िया है। ब्रेकफास्ट में आज बहुत ज़्यादा क्या बोलता है चॉइस है ना, चॉइस बहुत है ना। अरे भैया ठीक है ना? आज खत्म होने हैं। 쌈바고나 쌈바 이런데. 네. नमस्ते सबैजनालाई। अनि आजको भिडियो चाहिँ यति लामो छैन किनभने आज चाहिँ हामी माथि जाँदैन, मतलब फिल्डमा जाँदैनौँ हैन। आज चाहिँ हाम्रो रेस्ट टाइम हो। अनि आजको भिडियोमा चाहिँ के हुनेछ भने हिजो हामीले टिपेको औषधिहरू हामी सफा गर्नेछौँ। थोरै टिपेको छ, धेरै त छैन, सफा गर्नेछौँ। अनि हिजो हामीले पाएको औषधिहरू चाहिँ हामी सबैसँगै बसेर चाहिँ हामी के रहेछ भनेर चाहिँ पढ्नेछौँ कि त म हेरेर हैन, कि त म मिल्छ कि मिल्दैन भनेर हेर्नेछौँ। त्यति नै हुनेछ। अनि तपाईहरुले चाहिँ यो भिडियो चाहिँ सर्ट छ, त्यसैले अन्तिमसम्म हेरिदिनुहोस् भन्न चाहन्छु। हस्, थ्यांक यू। 심해. 너 손아. 가르나기야. 다디 가서 나가 어디 튀 봐. 다디 좀 쓰지. 치킨. 나 치킨 leg piece 좀 써. 되게. 벌써 디민 가르래. 디타 페장르레 라인디레라. 디타 촉도 줘야되래 라이다. 태남바다 가르나기야 된다. 가원이 칠래인디. 딩만서 다 파줘데. 슈가 포인트 담라 이래디 뒤에 디직단디 배장을 베징기 강하게 달라 라소 단다 가르나기야 하나 봐. 안다 딩만서 디 빡빡시데 같이 디 빡빡이 치디 두그레 라이다. 어제는 빡빡시에 진데데 라소 덕분이라 이게 덕분이라 은솜 가르치디요. औषधि सँग खेल्दै छु रे हो कुन्सङ के गर्दैछ भन्दा कुन्सङ अब काट्ने आउँदैछ सुगाउने दिइरहेको आजको सब्जी यही हो आजको तरकारी। आज लन्च टाइम रे, लन्च खाना खाने मान्छे त्यहाँ रहेछ। 야, 지금 하나씩 먹자. 나 뭐 싸네 마시고 말이요. 집에서 요. 미안하다. 이랑 큰어리네 광주. 단백질 야야. Pardon, des.
당공기 파티. 당공기 파티. 나 이기. 좀 담믹. 되지게라. 디디레스. 레데라 파르단 좀다. 이래도 담믹. 당고라 교디디치 담믹. 게 랍살라. 라오 송다. 다치 거리 나가대요 나라. 단다 슈도 슈도요. 다디 슈도 트 김세디 카레도이나. 치치 수나나라. 슈도 된거 저요. 라서 디진낭라 디징아이 낭라 야라치 그래. 라서 치그래. 라서 아니 가서다 디징알음 소디다. 아니 양메 셴바 세이 주len서에 당 디딘설로 비디오라 디딘설라 때는다. 맨소에 체도 난다 딜라디양 빼야보다. 라서 디딘자 투디요. 라소라. 라서라 도제나라. 라소. 아자라 치 거리 나가요 나라. 어디라? 라서 슈루토데. 다 아자라 키 슈도 드세 김세디 카레도이나 아자라 직 수나나라. 아저 비마도 저 셰더 시위지도라. 쉐데오 두즈도 칼라이? 셰더 시위지도래. 아네. 드링 디멘 세레산. 슈루토데. 맨 가다도 직 서야래. 난 데코 세레 세상. 알레 라서 아자라 라소 아니 생각할 수 없는 거. 셰바 직 수나다 아자. 생각할 깔로도 직 수나다. 깔로도 가야지. 라임. 아자라 됐으래. 아자라 가린나게 나다. 나 슈루라다 저 데데도래. 네, 슈도 빼야보다. 빼야 호도스. sabski 왕도네 कि अब भिडियोको अन्तिम आइसक्यो हैन भिडियोको अन्तिममा आइसक्यो अब भिडियोको अन्तिममा आइसकेपछि तपाईहरुले के गर्नु पर्यो भने एउटा कमेन्ट भनेर जानु न भिडियो कस्तो छ भनेर कि त कसैले मेसेज राख्नुस् तपाईहरुको आफ्नो चाहनेवालाको मेसेज राख्नुस् चाहनेवालालाई थ्यांक यू